क्या? छोटा छोरे के मिले लाया जाती जमे फायदा उठा रही हो। मेकअप मचा दब तबाही कॉलेज में। छोटा छोरे के मिले या जाती जमे। फैशन के जमाना बाटे बहुत डिमांड बा। फैशन के जमाना बाटे बहुत डिमांड बा। बोलू पढ़े में तोरा। क्या बोला? बोलू पढ़े में तोरा। उठ लाली लगोइला के का काम बा। बोलू पढ़े में तोरा। उठ लाली लगोइला के का काम बा। तहरा बोले के का काम बा? नहीं जी पाइब ऐसन लाइफ। कोई लाल चटकार हम उठबा सब मास्टर के मनवा डलाइब। अरे बुझल? इहा पढ़े लिखे के जगह ना हो कोनो पियर बार। बकवास मत बुझ करो। गई मलाई बोरो चट जोई है सलाली तोहार। छोड़ दे का केहू को छकरी कैसे प्यारा सब क्या जानबा। केहू को छकरी कैसे प्यारा सब क्या जानबा। बोलू पढ़े में तोरा। ढेर बोल रहे हो। बोलू पढ़े में तोरा। क्यों परेशान करते हो? उठ लाली लगोहिला के का काम बा। बोलू पढ़े में तोरा। उठ लाली लगोहिला के का काम बा। नजरिया न त चल जा रांची पागल खाना। नॉनसेंस। प्यारा हो खेला लइकिन के इज्जत। अच्छा। ओकर बुझल करो तू हो कीमत। सब बुझते हैं। केहू लूट ली बीचे बजरिया नहीं लग पाई 5 मिनट। रंजित अखिलेश तोहर बोलिए महान बा। रंजित